आज बस अपनी जीवन लीला समाप्त कर लूंगा। रविंदर! हाँ। नीचे आ जल्दी। ना, ना। यो के करण लाग रहा था तू? तो जी के करूंगा के गा? तेरा तो ब्याह हो लिया, तेरी दुनिया बस ली, बढ़िया हो गया। तू पागल है के? पागल बना दिया तेरे प्यार ने, लेकिन तू मेरे प्यार ने कदे समझ ना पाई। तू इसी बात क्यों करण लाग रहा है? अर मेरी दुनिया तो तू है। तन्ने बेरा है ना, यो ब्याह किन हालातां में होया है? मजबूरी में करया मैंने यो ब्याह। और तेरे तो मजबूरी में ब्याह कर लिया, लेकिन इन मजबूरी में जीऊँ किस तरह? हालात तो मेरे देख। मैं भी तो जी रही हूँ, मैं के प्यार कोनी करती, न्यू है तू जी ले। तू तो जी सके है ना, तन्ने तेरा घरआला जो मिल गया। मेरा क्या है, दुनिया तो मेरी उजड़ी है, आग तो मेरी दुनिया में लागी सै। अर मेरी दुनिया, मेरी दुनिया का के? तू इतनी बड़ी बात किस तरह बोल सके है मेरे लिए? और कर भी के सकूँ हूँ, सिर्फ बोल ए सकूँ हूँ। मेरा कितना गम है, तू किस तरह समझेगी? मेरी जगह अपने आप ने रख के देख, फिर एहसास होगा कि जब प्यार किसी और का हो जावै है, तो इंसान किस तरह जीवै है, किस तरह मरै है। प्यार में लोग सिर्फ दो काम करया करें, या तो मर जाया करें, या भूल जाया करें। मरना आसान है मेरे खातर, पर तेरे ताईं भुलाना आसान ना है। आप के कहना चाहो हो? आप एक बार भी मेरे बारे में ना सोचते, अर आपका प्यार किसे का ना होया। मैं आपकी थी, आपकी हूँ, वो तो बस मेरा नाम नाम का पति है। और अगर इतना ही वो मेरा पति मान रख्या होता ना, तो आज मैं आप तै मिलण ना आती, झूठ साच करके नै। सिर्फ न्यू देखण आई है कि मैं जीऊँ हूँ या मर लिया। अच्छा, आपने इसा लागे है अक आपने मैं मरता देखण आई हूँ? तो पकड़ो मेरा हाथ अर चालो मेरी गेले, दोनों कट्ठे मरांगे। के बात, चुप क्यां तै हो गया? पकड़ मेरा हाथ। के हो गया इब? रुक क्यां ती गया? हर एक छोरी धोखेबाज नहीं होती। यार, मैं के करूं? कल ने दूसरे की बाहां में जाओगी, किस तरह बर्दाश्त तू पागल है के? हाँ, मैं पागल हूँ यार, तेरे खातर। जीना तेरे सेती, मरना तेरे सेती, क्यों ना समझदी तू? पागल है, पागल है। बस तमाशा लागे मेरी जिंदगी। एक एक सेकंड, एक एक सेकंड काटना मुश्किल हो रहा है मेरे खातर। जीना तो बस की कोनी, मर तो कट्ठे सकां हां। चल, तन्ने विश्वास ए नहीं है तो। बस तो यार पूजा, हो गया विश्वास। फिर यार, करूँ भी तो के करूँ, तेरे तै पा नहीं सकता, अर तू हमेशा खातर मेरे दूर हो जाओगी। तू टेंशन ना ले, मैं तेरे तै मिल्या भी करूँगी, कद्दे दूर ना जाऊँ मैं तेरे तै। पक्की बात है पूजा? पक्की बात है, भरोसा कर मेरे पे। वादा कर पक्का। वादा करूँ मैं। ठीक है। अरे यार, एक और मुसीबत आ रही है मेरी जिंदगी में तो। के हो गया? मेरी माँ का ऑपरेशन होना है, मन्ने 50,000 रुपये चाहिए हैं। अर तन्ने बेरा है, मेरी नौकरी भी ना लाग रही किते। 50,000 रुपये? यो जुगाड़ कर दे किसी तरह, किसी पे ब्याज ना ल्या दे, मैं पाई पाई चुका दूंगा अगले की। मैं किसने ल्याऊं ब्याज पे? मैं किसने? यार, तेरा पति तो घणे कमावै है, ठाडा ससुराल मिल रहा था, खुद बताई थी। पे ना माँ का इलाज शुरू करवाओ, चाहे वे रुपये मन्ने टूम बेच के ल्याणे पड़ो मेरी, पर मैं ल्या के नहीं दूंगी। माँ का कुछ नहीं होना चाहिए। पूजा, तन्ने साबित कर दिया कि तू मेरे तै सच्चा प्यार करे है अर कदे मेरे तै दूर कोनी होवे। जिबे तो ब्याह होने के बाद मेरे तै मिलण आई है। चल तो चलां। बड़ा साग जी को तो मार। शर्म आवै सै थोड़ी घणी, हैं? अच्छी शिक्षा दे दिया कर, न्याऊ ना दिया कर। अर छोरा कंपनी में जा रहा सै, के बोली, हरिद्वार चल्या जा भाई। फिर के बिजली पड़गी? वो कुर्ता में तो लिकड़ लिकड़ भाजी जागा। अरे फालतू बोल रहा है, मेरी सास सुन गो है। फालतू ना बोली, पहले बता दे, खो दूंगा तन्ने। रहन दे रे, हाँ। खो दूंगा। गूठे मान माणस सै, जबाने बहुत मारी जा सै। लांबक, लांबक चली जा, जा, हैं? घणे सै गाम में। मानू को हैं? फालतू पकड़ ले पूंजड़, हैं? 24 घंटे। फालतू बोल रहा, फालतू बोल लगी। इस सासू। हैं? न्यू कोन्या पड़ा। अरे छोरा न्यू को दिलाड़ा आ जा, हम बूढ़े हैं। अरे माँ बाप सां उसके, म्हारे तै पूछा रे। तो मन्ने घाल्या सा के मेरे सिर पर चढ़ ले सकना घाल्या, खोल तो तेरी खाल तैर दी, न्यू सोच दियो, ठीक है? शर्म कर ले। हाँ, शर्म या कोनी करे एक भी। क्यों, मन्ने क्या कर दिया ऐसा काम? 24 घंटे मेरे सर पर किसे डाल कर ले, उल्टे काम करनी सै। रुक जा ना माँ, के बात होई बाबू? अरे आड़ा नरे बालक गए, इसी में चले जा रहे हैं। आड़ा सुती डाला आवर है, इसी तो छुट्टी मिलती कोनी उसने। म्हारा जी कोनी करता उससे मिला। बाबू, माँ ने तो कही थी उससे, पर वो ही ना मान्या। ए, इसने करवा होगा नाश, एक घंटा फोन कोनी काटे या, ले आता हूँ। फिर फोन पर बात करूँ तो ये बात समझ। फिर अच्छी शिक्षा दे। ठीक सै, मैं तो फोन करके टाल कर दूंगी, न्यू रहती होगा तू। ना कर देगी। काल तक आशा पाटन यही थी, बोले मेरे बीपी हो रहा सा, बात करते हैं किमी ना हो इसका। बस एक किसे तो बात ना करूं, और बीपी तो होगा जब होएगा, इस तरह कलेश करेगा यार, तो तेरी जबान चाल सै ना तेरी, घणी ठीक रहेगी, तू कल सोचती हो। हाँ। काट दूंगा। कावड़ी लेण तो गया बाबू, के जुलम हो गया? ए बहू, तू भी बोल बाली रह जा, जबान ना काट, ये पहले बता दी तेरे तै। हम तो किमे ना कहते बाबू, म्हारे तै फालतू तो आप ए बोलण लाग रहे हो, पड़ोसियां नै और सुनाण लाग रहे। डांट ले इस बहू नै, बढ़िया कहूं सूं, ना इसके धोल मारूंगा ना, पंचायत कट्ठी होंगी, फेर या पुलिस की गाड़ी बुलावेगी अरे। हम तो किमे ना कहते बाबू। ना कहते, ना कहते। ए, रहण दे, चुप हो जा, इसकी तो आदत है भै भै करण की 24 घंटे। बताऊं के? भै भै करण की आदत सै के ना सै? तू चुप मत होइए, म्हारे मुंह पे चेपी लगा दे। चाल। घेर में मर ले। छानी बे आ जाके, जा। हाँ तो बे आऊंगी, आग पड़े सै, इबे मारेगा उन डांगरां नै। कितने का मैं कोनी मरा, छितरी ले आऊं तेरे खातर है। मेरी कोनी कहूँ, हाँ। मैंने तो कदे सोची ए कोनी। चार इसे सुबह होगी बीत की, चाले। बाबू। आग नै मर ले। मैं बे आऊंगी बाबू, कोई ना, माँ तू चल भी। घणे घणे काम सैं बेटी, कर ले, मैं घणा साथ ना दिया कर। ए, इसकी तो मैं दुश्मन हो रही हूँ। मैं ती खुश ना। देख कुकर, देख, नू सत दोनों ढाबण सैं, देख कुकर। आ तेरी सासू सै या कुकर हाथ पकड़ी सै। थम बालकां की ढाला क्यों लड़ो हो बाबू? कोई के कहेगा? दांदली ना काढ मेरे आगे। तेरा सुसरा लागूं सूं, छोरा कोनी लागदा तेरा। सुहाऊं मैं ठाली। हाँ। चून मिला दिए, जंगल में धरया सै, बता दी सै, देख ले। मिला दूंगी, पैंडा छोड़ दे मेरा। आ गई? हाँ, आ गई। कित जा रही थी? बुआ के जा रही थी, बाजार में गई थी एक बे। अच्छा। हाँ। तो माँ भी उरा कोनी थी, फिर मैं प्लाट में जाऊँ था, मखा ले पूछूँ, कई देर लगा दी फिर। हाँ, तो बताण तो लाग रही, बुआ बाजार में लेगी थी। अच्छा। और परसों फेर जाणा है, वो सूट साट लिए थे ना, तो वे सिलणे गेर के आई हूँ। इब घरां तो आपनै बेरा, घर तो घणी दूर पड़े है मेरा, उड़ै तो आणा जाणा कम ए है। तो आपणा उरे सोनू की बहू रही है, रवि की बहू भी है, वे सिमण लाग रहे सूट। ना जी, उड़ै वा बुआ की जाण पिछाण की थी, तो नु बोली अक बेटी इससे के सिमवा लिए। अच्छा, उसका दिशु की मम्मी हर की के? ना, ना, आप जाणो कोन्या। अच्छा। हाँ। चलो ठीक सै, कोई बात कोनी। माँ तै तो मैं बता के गई थी। माँ तै तो बता के गई थी, पर मन्ने माँ मिली तो कोनी, बस इब आया था मैं भी। अच्छा, आ गया? हाँ, बस आकर न जूते काढ़े हैं। अर किमे ही बात हो ना यार, देख, याणी स्याणी है, वो कहा करे कि नई बहू सै, थोड़ा कायदे कानून में रहना ही ठीक रहा करे। कायदे कानून में मतलब मैं? मतलब यो है, अगर जिस तरह उरे घर तै बाहर ना पाटे कने, मेरे धोरे फोन कर दे, मैं भी आ जांदा उड़ै की उड़ै। आप के करते यार, मैंने आप धोरे फोन न्यू ना करया, आप ऑफिस में थे, मखा क्यों परेशान करे बेफालतू में, बस न्यू ए। और आपने फोन ठाया भी कोना, देखो आपके फोन पे मिस कॉल आ रही होंगी, मैंने करया तो था फोन। ना, मेरा फोन पर तो कोई मिस कॉल कोनी आ रही। अच्छा, तो कोई ना मिले ना होगा, आपने तो मेरा नेटवर्क इशू हो जावे है, मैंने न्यू ए ना करे, मखा क्यों परेशान करे, कोई ना, आ ली मैं हो आई। कोई बात कोनी, पर परसों जागी ना, मैं गैली चाल पड़ूंगा। या बात तो आपकी ठीक सै, पर थोड़ी बहुत देर का काम, आध पौन घंटे का, बस सूट ए ल्याणे हैं ठा के, के करोगे आप? बेफालतू में ऑफिस की छुट्टी करोगे, रहण दियो। जो हुक्म मेरे आका, जिस तरह तू कहेगी ना, मन्ने तो सारी बात माननी ही पड़ेगी। ठीक सै, तो कित जाओ थे आप, जाओ फिर। ना, मैं तो माँ ने बुलाने जाऊँ था, फिर तू आएगी। एक काम कर, थोड़ी चाय बना दे यार, सिर दुखा, आज तो ऑफिस में इतना काम था, थक गया कति। कोई ना, मैं चाय बना दूँ। आ जा। हाँ, देख्या वो पंचायत में के झमेला होया सै। लोग पंचायत की मर्यादा ए भूल गए कति। बेरा ना के लोगां की सोच में बड़ता आण लाग रह्या है, ना तो बड़े बूढ़े फैसला कर दिया करते, मान्या करते। पहले आला टाइम कड़े रह रह्या है, वे माणस रहे ना, वे गाम रहे ना, वो खाणा पीणा रहे ना। रो बनवारी आला छोरा रिंगटा, रैपटा मार दे धरती में चाल जा मेरा सुसरा, वो ना ठीक है था। क्यों दूसरे के रंड रोणे घर में लेके आण लाग रहे हैं? पंचायत का तो यो ही काम सै, ठीक। और माणस इसे हो रहे हैं, कांड कर देंगे, फिर बेरा भी नहीं लागण दे। अर आदमी गलती कर दे तो के पंचायत में फांसी टूटे है? फैसले खातर तो बैठा आदमी। गलती करे होड़ा, गलती मान ले तो बता के फांसी आओ है। वो तो एक दो है ना, किसी ने नू बेरा लाग जा ना, गलती इसने कर रखी तो भला है, सबूत कट्ठे हो जा तो वो मान लेंगे, ना तो कोई नुआ ना कहे, मैंने यो काम कर रखा है। और लोग भी उनने की मेर लेण दा, मारे डूब के मर जाओ कि मैं तो गलत कर रखा, गलत ने गलत तो कह दियो। रुपये ने सलाम है आजकल, ठीक है, लोगां ने कोन्या। अरे के रुपया हो गया इसा? रुपया ही रुपया हो रहा है सबके में। वो नू कहूं थी मैं। हाँ। अभी बाजार में जाणा था। के ल्याओगे? बहू ने भी देवा ल्याऊँ के मैं, वो तो वा वही बात सै जाती रहे है बाहर भीतर, कहते आज मैं उड़ा जाऊँ, आज उड़ा जाऊँ। फिर मैं सोची थी भैया बेरा ना ल्याओगे कि ना ल्याओगे के मैं। फिर दिवाली ये के दिवा के ल्याणा, मेरे तै के पूछना है? लुगाइयां सामान की मैं बताऊं। मैं सामान की थोड़ा ना कहूँ तेरे तै, अक तू सामान गिणवा। अरे तू रुपये दे दे बस। वो तो वा बाजार में जा तो रही थी, कहवै तो थी माँ मैं जाऊंगी, फिर के बेरा वा किमे ल्याई सै कि ना ल्याई सै, बूझूंगी दहा, जै नहीं ल्याई होगी जो मन्ने दिवाणा सै, तो मैं ही दिवा ल्याऊंगी जा। हाँ, तो वा अपणे हिसाब का ल्याई हो, किमे ल्याई, तन्ने किमे दिवाणा है उसते, तो ये त्योहार भी आण लाग रहे हैं, तीज ताज के सामने लाग रहे हैं, दिवा दिए किमे, ले जाइए पैसे, अलमारी में धरे हैं। अलमारी में तो धरे रहे हैं, धरण वाली तो मैं हूँ, फिर तेरे भी तो कानां में घालनी चाहिए। अगर मैं रपिये लेके जाऊँ, फिर मेरे पाछे तो तू आया घर में तो टोहण लाग गया, फिर नू कहेगा रपिये धरे थे, मन्ने तो पाए कोन्या, जा म्हारे कानां में घालूं सूं। एक वो ही बात सै, त्योहार आण लाग रहा है, फिर मैं कोथली काथली भी देणी पड़ेगी। अरे की भी पहला सामण सै, वो ही बात है, घर ने भेज्या तो करै। अक एक महीने ती वो पहला की रीति रिवाज के अनुसार तो जाया करती, एक महीने ती सामण सामण की सासू बहुआं की लड़ाई झड़ाई किमे ना होवै। तो इब बता दे, इन्हें भेजूं, के करूं? ये मन के बहम सै, किमे ना होंदा। जिसका जी करेगा तो होया होगी, ना जी करेगा तो अपणा घर नै सै। खाली यूं पेट पाप रहे सै, यो सामण में उठै ना भेजी, उठै ना भेजी, जूत बाजे, ये बेमतलब की बात हो सै। से मन के बहम किमे लगा ले, फिर मैं तो चाहती कोना ना कि भी सासू बहू का म्हारा किमे माड़ी बहुत तकरार भी घर में हो। ओ, थारी तकरार ना हो, जाणू हूँ तन्ने। ठीक हूँ, एक बात तो सै, तू स्याणी तो खूब सै, हैं? तन्ने जाणा तो था ही, मेरे तै तू बस बहाना ही ले थी, अर किसे ढाल नै कह दूँ, अपणा हैंड ये। अरे चटमोले खाणे सै तू उन खाया हुआ, क्यों? फिर तन्ने बेरा ए था तो क्यों बातां की इसी तिसी करण लाग रहा था? सीधे एक बर में कह दे, अक मन्ने बेरा तू के करण जाएगी, ठीक? तू मेरे मन की जाण और मैं तेरे मन की जाणू। के करण लाग रही सै? कुछ ना माँ, तह करूँ थी चुन्नी की। देखिए किसा है सूट सिमाया है। तू सुथरा है जमा ए, तेरे को तो सारे रंग सुथरे लागे सै। मेरी बहू सै इतनी सुथरी। इतनी बड़ाई मत करे माँ। क्या तू बता, नजर लाग जाएगी। माँ की नजर लग गया करे के? बेटा, वो क्या करे, माँ की नजर के तो लागै कोनी, और लागेगी तो फिर इसी लागेगी, उसने कोई ना तार सके माँ का सिवा। कोई ना, बढ़िया है, लाग जाएगी तो। हाय, लाग। नू बता माँ, काम कर आई के घेर का? एक कर आई बेबे। ये काम करना मैं तो बैठी नू हाथ पाँव फूल जा है, सच्ची। मैं तो बैठी बैठी बाबू की बात सोचण लाग रही थी। मखा बाबू की तो आदत खराब हो रही है, मन्ने तो हांसी और छूटै है। बता, बालकां की ढाला लड़ै है। बालकां की ढाल का है। सही गिंडू सा बालकां बरगा, बोलण का भी कोनी बेरा और कह देखता है। लुगाई भी कही जा कही बतरी क्यूकर पार पड़ रही है बेबे, ठीक सही तो उनका अगर घणी गई, थोड़ी रही जिंदगी, एक बीत गई। एक बात बता माँ, जब बाबू इस उम्र में नू लड़ै है, जवानी में के करा होगा? बेबे, पूछे मत ना, मैं तो डरदी हांडी जांदी, बोल्या भी कोन करदी, इसका फालतू नहीं सोचा करदी, कदे खामखा नै पीट देने, 1 मिनट लाओगा। कोई बात ना माँ, बाबू के घणे मुंह मत लाग्या कर, बुरा मत मानिए। बाबू बोला बोला है, पेट का काला कोनी। के बुरा मानना सही भी, जिंदगी ए गुजर गई तो। और मेरे पर शौकी पतो इतना लगा सा जमा ए, जणो वो कहा करे ना, कुत्ता ने ईंट दिखण, नू दिखा शाम तो। ये तो मेरे ते भी कहने लग गया, देख्या नहीं इनको तो इस बहू का धर दूंगा, पर मैं बुरा ना मानती बाबू की बात। तो तेरे ताई तो नू कहो था, तू मेरी मेर घणी ले था। ज्यादा कहो था, अब तू तेरी सासू की मेर मत ले, रहण दे, चुप हो जा, तने सुनी कोनी। सुनी थी। फिर उसकी तो मेरे पाए पार बसाव है। अरे कोई बात नहीं, बड़ बड़कन की आदत है इसकी सदा की। मैं आर ना मान्या करूँ, इतनी मान लूँ तो मैं तो मर लूँ रे, ना राख उड़ती पावर मेरे तो। अच्छा, नू बता, आज के सब्जी बनाऊँ? तने पसंद हुआ ही बना ले, तने बेरा तेरा पसंद जो बना, मैं तो सही खा लूँ हूँ, सो तेरी सब्जी बना। ना, आज बाबू छो में हो रहा था, तो बाबू की फेवरेट सब्जी बनाऊंगी, राजी हो जाएगा। ठीक है, उसकी पसंद की बना ले, फिर नू कहेगा, "ले रांड, कितनी ही लड़ ले, सब्जी तो मेरी ही पसंद की बनी।" तने बेरा है उसका बालका बरगा जिद्दी बढ़ के बैठ जाएगा नहीं तो। अच्छा माँ, मैं घर जाया हूँ कि उनके आए पीछे? हाँ, सोकी आ जा से फिर जाएगी, ना तो यो और खामखा नै कलेश मेरे गल में घल जाएगा। और तेरा जहाँ पाछा मन्ने तो घणा डर लग गया करे, मन्ने ही सुनाओगा सारी, सबका गुस्सा मेरे पे उतरेगा उसका। ना, आपके बेटे के आए पीछे चली जाऊंगी। नुए बूझो थी, कई दिन हो गए माँ, जी को नहीं लाग रहा। न्यू तो मन्ने भी बेरा से बेटा, पीहर की याद तो आया करे से। अरे कावड़ लेके ना ले, इतने तो भी ना जाना तने, थारे घर के बिस्से बाजी वाले। अरे दीदी भी तो आती होगी। आए बेबे, इब्बे तो किम जी करा करया ना, तेरा बाप ने पूछूंगी, मैं कोनी कहूँ किम्मे भी। खामखा नै मेरे गल में घालेगा, फेर नू कहेगा, "तू घणी चौधरण बन गई, फैसले लेण लग गई आपा आप।" ना, तू क्यों फैसले लेवे? बाबू तो बात कर लिए, कहते कावड़ लेण जा रहा तो छोरी ने तो बुलावेंगे। छोरी तो आया ही करे। छोरी आया करे, मन्ने बेरा सै आवेगी, पर एक बार तो उल्टा मेरे पे ही पड़ेगा, न्यू कहेगा घणी चौधरण सै ना तू, तन्ने भेज्या कार्ड लेण, तो बुला ले छोरी ने तू भी। फिर पाछा ठंडा दिमाग हो जाएगा उसका, आपे फोन कर देगा चौधरी धोरै। ठीक सै। कर ले लत्त्यां की तह। या ए कसर बाकी थी। के हो गया यार इसा? इतनी दूर ते ताते तावली होई आवे। के बात? आपने ना बेरा के हो गया? रात ने पी पी के ने मूत मेरे धोरे फोन करे, न्यू कोन बेरा मेरा घर बस रहा है। हाँ, तेरा घर बस रहा है ना, जिबे उस मूत का सहारा लिया है। फिर जितनी दारू पी के तेरे ते भुलाने का कोशिश करूँ ना, उतनी दुगनी याद आवे सै। दारू पिए ते कोई भुलाया ना जाता, अर जे न्यूए भुलाए जाते हो ना, तो ले मन्ने भी ल्या दे, मैं भी पी लूंगी अर मैं भी भूल जाऊंगी तने। मन्ने तो भूल रही है तू, जिबे तो कदे 15 दिन में एक बार फोन करे है, कदे महीने में एकाधा मैसेज करे है। सही कहो आप, भूल रही हूँ मैं आपने। एक दिन तू छोरी बन के देख, दुखी तो घणा हो जागा, पर रो ना सकता। अर के कहे तू, मैं भूल रही हूँ। लुगाई का रोना किसी ने दिखता कोन्या, सब अपनी अपनी गावे है। मैं दूसरे के घर में रहूँ हूँ, पर मन्ने हर वक्त तेरी याद आवे है। गम तो छोरा के भी कम ना होंदा, फर्क इतना है कि तेरी यादां बिना कदे भी ना सोंदा। अर तू के कहो है, तू दूसरे घर में रहो है, लेकिन मेरे दिल में तो तू ही बसा है। समझ गई? बस बोल दिया, दोनों चल जाएगा काम। तू खुद मेरी जगह अपने आप ने रख के देख ना एक बार। यही तो मैं कहना चाहूँ हूँ, तू मेरी जगह खुद ने रख के देख। अगर मैं तेरे ते ना प्यार करती होती ना, तो तने मिलण ना आती। भूल के सब कुछ और अपनी नई जिंदगी की शुरुआत कर लेती अपने पति गेल्या। और मैं इतने मायने दूँ तने, मैं इतना आगे रखूँ, और तू फिर भी मेरे ते इतनी बड़ी बड़ी बात बोले है। सॉरी यार, छो छो बोल जाऊँ, तेरे आंख्यां में आंसू नहीं देख सकता। मैं तेरे खातिर झूठ साच करूँ, के बेरा के के करूँ? यार, उस आदमी के लिए तेरा नाम जुड़ा देखूँ ना, मेरा खून का पानी हो जावे है। मेरा न्यू जी करे है, या तो मैं खुद ने मार दूँ, तेरे घरआले ने मार दूँ। करूँ भी तो के करूँ, छो क्यों ना होगा यार मन्ने। यार देख, आप इस कॉलेज में सेती पढ़ा करते, डेली डेली मिला करते, एक दिन भी ऐसा नहीं था कि आप एक दूसरे दूर होए। वहाँ छुट्टी होंदी ना कॉलेज की, तो अभी आप ही कोई ना कोई बहाना मार के मिलण आ जाया करदे। अरे तू देख, कितने दिन हो गए यार, तेरी सूरत भी है ना, कितने ना देखी है मन्ने। तू और सारी बातां ने छोड़, मन्ने न्यू बता, माँ ठीक है? माँ तो ठीक होण लाग रही है, फिर मैं तेरे प्यार में दिन प्रतिदिन मरता जाण लाग रहा हूँ। यार, तू मेरे ते सच्चा प्यार कोनी करती यार, नहीं इतनी दिन दूरी बर्दाश्त ना होंदी तेरे ते। मैं के सबूत दूँ तने जिसते या बात साबित हो जा कि मैं तेरे ते बहुत प्यार करूँ हूँ? सबूत नहीं तो ये मंगलसूत्र तार के फेंक दे, जो उसने पहरा रखा तेरे गल में, फिर मान लूंगा। यो? हाँ। इसते प्रूफ हो जाएगा कि मैं तेरे ते प्यार करूँ हूँ? हाँ, फिर कोन कर सकती तू यो काम? तन्ने अच्छा लगा था नहीं यार वो। मान लेगा तू? ले, कर दिया मैंने प्रूफ कि मैं तेरे ते सच्चा प्यार करूँ। इब तो इसका किम्मे करिए। पूजा, मैं तो तेरे प्यार का इम्तिहान लूँ था कि तू भी सच्चा प्यार करे है या नहीं। फिर तू इस इम्तिहान में पास होगी। यो तेरे गल में जरूरी है, नहीं तो वह लोग के कहेंगे, मैं अच्छी ढाल समझ सकूँ। यो तो तने मंगलसूत्र मांग्या, जा मेरी जान देण ते मेरा प्यार साबित हो ना, मैं जान भी दे दूँ। बस, आखिरी गलती थी, कर दे माफ। कोई ना, कर दिया। ठीक है, मैं इब चालूँ। लेकिन हाँ, दिन में एक बार कम से कम बात जरूर कर लिया कर। हाँ, जरूर करूँगी। जाऊँ हूँ मैं। अपना ध्यान रखिए। तो तेरी तनखा तुनखा आ ली के? ये 7 तारीख ने आवेगी बाबू। थोड़ी पैसे की जरूरत थी भाई, ये धान लगवाए थे, वो बिहारी जाएंगे, उनका हिसाब किताब कर दिया। कोई बात कोनी बाबू, अर वाए बात सै, इब या बतावै थी, इसकी बुआ का छोरा ने जरूरत सै रुपये की, 20,000 रुपये ओड़े भी देने हैं। भाई देने हैं, वो काम पाछे का सै, ठीक है, ये बिहारी जाएंगे, इनका के करूँगा भाई, मैं कित ते ल्याऊँ, मेरे तो छठे महीने तक दिखेगी खेत की तनखा सी। कोई बात नहीं, इसते मैं कह दूंगा बाबू। हाँ। तू डट के ना ले लिए, उसते कह दिए, बाकी यो काम जरूरी है। ये जरूरी भी सै भाई, जा, ये डट तो जा, फिर डटते कोनी, राम तो बरसता कोनी, एक करें के डट के, ना तो मेरे तो मन में नू थी, मखा घास घूस पड़वावां जी, रोक लेंगे इननै, पाछै कट्ठा हिसाब कर दूंगा। ये के डटा है बाबू, वाहे बात सै, 1 मिनट तो पहला कह देंगे, हम तो जा रहे हैं। हाँ भाई, वाहे बीमारी सै, ना तो और के सदा ए ना रुक्या करते सुसरे, इब किमे राम गैल पड़ रहा है। किमे जमींदारां में भी कई सा रौनक सी कोनी अगले मैं तो थारे तै कहूँ हूँ, मानते तो कोनी, अक छोड़ दो यो। तो भाई ठाली पड़्या के करूँगा, अर जै इन्नै माल नै दे दूँ, तन्नै बेरा लोग कितनी खात कूड़ा गेरे सैं, खेत की हत्या करके धर देंगे। कोई बात कोनी बाबू, जो थामनै सही लागे ना, इसका मन्नै तो बेरा कोनी, अक खेती में के होया करे के नहीं, बाकी थामनै जो अच्छा लागे कर लियो। भाई वो तो किमे बात कोनी, छोड़ इन बातां नै तो। अर नू कहूँ हूँ, रिश्तेदारी में रुपया देणा रिश्तेदारी तोड़न के बराबर हो जा है। तो बाबू, उननै तो मांगे कोनी, इब इसनै कही सै, इसकै धोरै फोन आया था। चल देख लिए, कोई बात ना, साथ जाकर आपस में दे दिए बणे तो, अर ना बणे, यो काम जरूरी भाई, पहले इसनै सुलझा दें, ठीक सै? ठीक सै। यो ले लिया के उननै प्लाट यो मांगे के? वो परला ले लिया, उरला बच रहा है। नुए तो माइब का धानां में जोटा लाग जा, तो इसनै ले लिया, स्यामी की स्यामी काम चल जा। हाँ, या तो सही। और? पर वाहे बात सै। ठीक सै, परसों लाग रहे थे जब देखे थे मन्नै यो तो। वो पाछै बेरा पाट्या मन्नै भी, फिर करणा के था जी, लेणा ए कोनी था, अपणे स्यामी आला देखांगे बैठ गया ना बाबू, अपणा वो गुजारा हो जाए, वो थोड़ा सा के। ठीक सै, आ जाओ फिर घर नै, चलो, चा पी। हाँ, हूँ, चा बनवा ले, मैं एक बार दुकान तै हो आऊँ। हाँ, हाँ, तो क्यों टेंशन ले रहे हो आप? मैं फोन में गिरवा दूंगी। कर रख्या मैंने रुपया का इंतजाम, करी थी मैंने उनते बात। हाँ, ठीक सै, कोई ना, आप टेंशन ना लो, जरूरत हो ना मन्नै बता दिया करो कितने रुपया की जरूरत सै। हाँ, गिरवा दूंगी मैं। हाँ, शाम तक करवा दूंगी। ठीक सै तो। माँ। के करण लाग रही बेटी तू आड़े? माँ, वो भाई का फोन आ रहा था। फिर फोन आ रहा था तो तू नीचे बात कर लेती, ऊपर क्यां ती आवै थी? नु अच्छे घरां की बहू नु छात पर चढ़ चढ़ के फोन ना करया करे। अरे देख, गाम गुआंढ क्यूकर देखण लाग रहा है, के सोचेंगे तेरे बारे में? ना, ना माँ, इसी कोई बात कोन्या, वो नीचे है ना, आवाज ना आवे थी, नेटवर्क में दिक्कत हो रही थी, ज्यां तै छत पै आणा पड़ गया। अच्छा, अच्छा, चल कोई बात ना। वो फिर उससे बात कर लेती राहुल तै, वो इसमें दूसरी सिम घला दे जिसमें वो रेंज नेटवर्क आ जाए। वो तो माँ एक आधी बार हो जाया करे मौसम के कारण, ना तो बाकी रेंज तो रहवे ही है। अरे घणा नू है, भाई तै मिलण जी करया, माँ बाप तै मिलण जी करया, तो चली जा, मिल ले फेट आ, कई दिन हो गए हूँ तो तने। ना, ना माँ, मिलण की बात कोन्या, वो है ना, उसनै थोड़े से रुपया की जरूरत थी और मैंने राहुल जी तै बात करी थी, तो वह कह रहे थे ना कि मैं साथ दूंगा। माँ, पर वो उल्टे दे देगा, आप टेंशन ना अरे लियो। फिर के बात होगी? अरे अड़ी बड़ी में तो रुपया मांग ले है, भई हमने भी जरूरत पड़ जाए किसी तै, हमने भी लेणे पड़ जाए, ठीक। अरे रुपया ले लिया तो दिया भी जाया करे, देण आले नै बत्ती टेंशन होया करे, अगर हमने ले लिया तो किसे का चुकाणा है। या बात तो है ही माँ, और किसे आगे हाथ फैलाण तै तो अच्छा अपने घर की घर में बाज जा। ए बेटी, ये तो अच्छी बात सै। इब तेरे घरक्यां नै नू बेरा सै, हाँ, उनका थोड़ा हिसाब किताब सा ठीक सै, तो आड़े रुपये मांग लेंगे, घर की घर में सध जा, इसते तो बढ़िया बात तो के हो सकै है। हाँ माँ, ठीक सै। और आप कहो थे ना आगे तै छात पे बात ना करिए, तो कोन्या करूंगी। वो नीचे दिक्कत घणी हो रही थी और जमा ए आवाज चल ना। छोड़ ना, तू तई बात नै लेके बैठ गई। ए, मन्नै तो बस नू लाग्या कि भई अच्छा ना लागता, अड़ोसी पड़ोसी के कहंगे कि इनकी बहू इसी है। अब फिर मेरे तै बर्दाश्त कोन्या होवे। अब नू बता, कितने एक रुपया की जरूरत पड़गी तेरे भाई नै? माँ, वो तो वो नू कह था अक मैं बात कर लूंगा राहुल जी तै। अरे, बा तो मेरे तै भी ना बताई उसने, नू ए कही थी बेबे रुपया की जरूरत। चल, कोई बात नहीं, जीजा साला की बात, जितने इसने चाहिए होंगे उतने राहुल दे देगा भाई, ना होगा तो म्हारे तै बता देगा, ठीक। अरे, नू तो तेरे बाबू धोरै भी होंगे, अरे पकड़ा देंगे, इमरजेंसी में ही मांग्या करे लोग बाग नू रपिये, ऊँ तो कोई ना मांगे, ठीक। अरे, के कहूँ थी, मैं भूल गई। हाँ, वो मैं नू कहूँ थी बाजार में चालण की कहो थी तू, चालेगी के? इब सामण आ रहा है, चूड़ी चाड़ी किमे और ल्याणा हो तो बता दे। माँ, वो इब ना चलती, फिर चल पड़ांगे एक दो दिन में। बेटी, इब देख, तू ये पहर रही सै कड़े, और देख, मन्ने भी तो सामण की चूड़ी पहर रखी है, आड़े तेरी पसंद कोनी आवे, मैं सोची तन्ने बाजार तै बढ़िया दिवा तो माँ, कोई ना, चल पड़ांगे बाद में। इब तो मैं एक आधा नीचे जाके काम निपटा लूँ। चा बना दूँ आप खातर अदरक आली? ठीक सै, बना दे। चलो। सो गई के? उठ ले। पांदा ने बैठूं, सिराणे बैठूं, समझ में ना आंदी, उठदी कोनी। हो गया, सत्य लेट के जाऊं, बिघन हो जा सै। तू आड़ै खर्राटे मारै, छोड़, घेसड़ा बाज रहा सै। किसका घेसड़ा बाज गया? कृष्ण और का। उनका तो रोज बाजा रहे, तू तो बता, इब उनकी लड़ाई देखण चली जाऊं के? दो घड़ी आराम करांगे। बेरा कोनी किसा टेम आ गया, आजकल भाई ने भाई देख के राजी कोनी। कलयुग सही हो, कोई किसे ने देख के राजी कोनी, न्यू सोचां परछाई ने भी मिटा द्यां, फिर कोई किसे के कह्या तै मरया ना करे। सार पर लड़ाई सै, और न्यू कह्या करां आपस में किसने बांट्या, न्यू कह सै, न्यू ईंट लगा ले, न्यू, न्यू कदे लग गई सै न्यू। अरे न्यू ही लग गई ईंट तो, 4 इंच तो लिकड़ जाया करै भाई, चल। हाँ, बे न्यू कर ली ईंटां ने, ये समझ में आ रही है। सारा गाम कट्ठा हो रहा सै। तू तो ना बोल्या था उनके बीच में। समझाऊं था, मानू ला भाई, आपस में सारा तो भाई का लगा करे और पत्थर धरवा ले किमे बात कोनी, यो इसका बहुत सा कोनी तने पीसे का। रहण दे, वे सारा देणिये ने और समझाणिये ने पहली लपेटां में लिया करें सैं। फिर उसकी बहू कोन डटदी, कृष्ण की, वा घणी बोलै सै, न्यू कह सै एक तो लाख तै टिकवावां कोन्या पत्थर, बोले फांसी घाल के मर जाएं, तन तेरे भाई की पत्थर टिकवा दी तो। देख ले तो ये हो लुगाई, हैं? और मन्ने सारी हाण धमकाई जा, थारी सारी बात मानू सूं फिर भी। फिर हमने फिर न्यू कहा करें, भाई भाइयां के बीच में लुगाइयां ने घणा बोलना भी ना चाहिए, अच्छी बात कोनी। अरे किसे रोला में जा पड़ोस में, दोनों भाई चपट पड़ा, एक का तो दिखा है, हैं? और दूसरे क्यों दिखाओ, एक का कोनी इनका। ये तो सदा के इसे सैं, न्यारे न्यारे पिटदे आए। आदमी तो उठ के गए, जब लुगाइयां की चालेगी, के करेंगे आदमी उड़े? बात तो ले सही सै थारी भी। और जब लुगाई सारे फैसले करण लाग जा ना, तो मेरी जाण में एक भी फैसला सही कोन्या हो। चुटली पाटदी हांडै साबत गाम में। सोच का फर्क सै, ना तो लुगाई पढ़ी लिखी सै, डॉक्टर बन रही सै, मास्टरनी बनी, एसपी बनी, डीसी, हैं, प्रधानमंत्री तक बन ली, हैं, लुगाई जात कम थोड़ी है सै। फिर किसी के दिमाग में भूसा बड़ जाए तो उसका के करे? या बात तो सही कहो। आधा तै घणी तो लुगाई नौकरी करे हैं आजकल। जरा देख ले, उड़े कुर्सियां पे ये बैठी सै। तो मेहनत करे सै, छोरी पढ़े हैं आजकल, दिन रात एक कर दे सै, तो लग गएंगी नौकरी तो। छोरे आजकल पढ़दे कोन्या। फिर के रही, सुलझेगी बात कोन्या, सुलझे उनकी। लेडीज पुलिस भी आ रही सै, उड़े आले भी आ गए, फिर थाना में सुलझेड़ा होगा इनका, नहीं तो इनके वाहे बात सै तन बेरा, हाँ, दोनों भाई पैसे लग गए ना जी, सीधे होके आप बैठ जाएंगे। ठीक सै, पड़न दे रे, क्यों खामखा ने, मेरा तो सिर में दर्द हो गया। और मेरे तो एक ध्यान में बात को रही ना, फोन आया था छोरी का, पंचायत में बैठा था। हाँ। मन्ने तो फिर न्यू कही बेटी पाछे बात करिए, फिर वा थोड़ी ही तो कह गई, मिले बाबू की पीसे की जरूरत सै किमे। पीसे की जरूरत सै? हाँ। किमे काम बताई कोनी? की बताई ना, वो कौन सा बीमार है, ससुरा बीमार है, सासू सै, न्यू बोली पीसे जरूरत सै। कोई बात नहीं, तो एक बार दोबारा फोन कर लियो, ले मैं चाय बनवा के ले आऊं थारे खातर। हाँ? लाख एक रुपये मांगे सै। लाख एक, इतने रुपये की जरूरत पड़ गई, फिर बतला लियो थामी चौधरी ताई। रिश्तेदारी का काम सै, छोरी दे रखी सै, पैसे क्यूकर नाटां पी न्यू बता। तू पागल हो रहा है के? किसी बात लाग रहा है करण? मन्ने तेरे ते इब्बे मिलना है, इब्बे आ मेरे ते मिलण। 10 मिनट के भीतर भीतर चाहिए मन्ने तू। जल्दी आ, इसी बात मत करे, कुछ जरूरी है जब्बे तो मैं। वो दोस्त सहेली थी मेरी। सही है पूजा, मेरे प्यार की तन्ने या सजा दी है। ना सोची थी अक तू मेरे गेल यो खेल खेलेगी। कौन सा खेल खेल दिया मैंने? अच्छा, तू अपने यार तै बात करण लाग रही। ओ। अर मेरे तै ज्यादा तू उसतै प्यार करण लाग रही। अच्छा। मन्ने रोटी खाई या ना खाई, तन्ने मेरे तै कदे नहीं पूछी। अर तन्ने उसतै मिलण कितनी बेचैनी हो रही है। क्यों पूजा, क्यों करया तन्ने इसा? इसका मतलब तन्ने सब बेरा पाट गया। अगर बेरा पाट गया तो जो रह रहा है वो मैं तन्ने बता ए दूँ हूँ। देख, मन्ने तेरे तै कद्दे प्यार ना करया, ना मन्ने तू पसंद था। मन्ने मजबूरी में ब्याह करया है तेरी गेल्या। तेरे तै शादी करनी मेरी मजबूरी थी, लाचारी थी। मन्ने तू कदे दिल तै ना अपनाया। मेरे दिल में वो ए है, वो ए था, अर वो ए रहेगा। अर एक बात और, मैं इब उससे धोरे जाऊंगी और उसके साथ रहूंगी। तेरा मेरा रिश्ता मैं याड़े ही खत्म करूंगी। ठीक है पूजा, तन्ने या बात सोच ली ना, तो ठीक है, तू उसके धोरे चली जा, ना रोकूं मैं तन्ने, पर तू न्यू बता, तन्ने मेरी जिंदगी क्यों खराब करी? मेरे घरक्यां ने के कमी छोड़ी थी? मेरी माँ तेरे खातर के कोनी ल्याई? अर हाथां पर राखी तू उसने। तो फिर के एहसान कर दिया? दुनिया राखै अपणी बहुआं नै हाथां पे। ना, खबरदार है पूजा, बहू नहीं। कौन सी बहू? तू तो किसे नै किमे मानती ए कोनी। देख, किस मुंह तै कह तू? मैं किसे मुंह तै ना कहती, मेरी गेल्यां घणी माथापच्ची तो करै मतन्या, अर वो मेरी बाट देखता होगा, तो मेरा जाणा जरूरी है। अर तू बता दिए सारां नै अक मैं गई। पूजा, ठीक है, जा तू, पर एक बात याद राखिए, इस घर में दोबारा लौट के ना आ जाइए। तू पागल है के? अगर इस घर में मेरा लौट के आणा हो तो मैं जाऊँ ए ना। किसी बात लाग रहा है करण, दिमाग ठीक है तेरा? ठंडा पाणी पी ले जाके नै, और बता दिए, मेरी बाट ना देखिए। अरे राहुल, या बहू कित गई है बाजी? बोलता कोन्या? थारा रोला राला होया के? रोला तो किम्मे कोनी होया बाबू। तो के बात सै, वा नू भाजी क्यों गई फिर? वा इस घर में परेशान हो रही थी। परेशान हो रही? लागा था उसका। इसी के बात होगी भाई, सब क्यां की मौज रही उरे, कोई किमे कहंदा ना, सुणता ना, फिर भी जी ना लागत, इसा के चाहो है? बाबू, वा किसे और तै प्यार करे है। और तै प्यार करे, के कहण लाग रहा तू? मैं सही कहण लाग रहा हूँ बाबू, मन्ने अपणे कान्नां सुणी सै, अर कान्नां सुणी के, वा तो खुद ए बता गी मेरे तै। अच्छा रे, जिद्दे तो रोज आज बाजार में जा सूं, आज फलाणी के जा हूँ, आज ढिगड़े के जा सूं। ये तो बात सै बाबू, कई दिन तो शक था, लेकिन वो शक आज यकीन में बदल गया। कोई बात कोना बेटा, मैं उसके बाप तै बात करूँ सूं, किमे न किमे समाधान घालांगे। अरे वा तो आपके बाप का नाम भी डबोण लाग रही सै अर उरा अपना नाम डबोण लाग रही। तो बाबू, इब के फायदा है, जब राम गाम नै बेरा पाटैगा, बेइज्जती तो थारी होगी ना। भाई, उसने आज ए बुला दियो हूँ। अरे बाबू, मन्ने माफ कर दिए, मेरे कारण तेरा नाम खराब होवे। तू क्यों गलती मानै है भाई? बाळक के बेरा किसका जाम जा अर किसका आ जा। ठीक सै, अपणे कर्मां में लिख राखी थी बदनामी, हो जाएगी इसके, तू क्यों माड़ा मन कर रहा सै? तो और के करूं? अरे शुक्र सै बच गया आपां, इस ढाळ की जै किमे खा पी के मर जा, सारा कुणबा भीतर जेळ में पा पीटा। अर या चली गई, यो भी ठीक सै। ले मैं उसके बाप नै बुला ल्यूँ, उसतै बता दे, हाँ भाई, अपणी टूम नै संभाळ, म्हारे बस की कोन्या, म्हारा पैंडा छोड़ो थम। ठीक सै बाबू, देख लो। देख लो के, यो समाधान करणा पड़ेगा भाई, ना कोई जेळ में पा पीटांगे, या नहीं पिटवाओगी, इसके घर के पिटवा देंगे। छोरी नै तो जमा माटी पीट के धर दी। तो के हो गया, किमे बताओगे? घर तै पां ठा गी, ओड़ै किसे लंगवाड़े गेली चली गई वा, तू नू बता। पां ठा गी? हाँ। के कहण लाग रहे सो थाम, इसी कोन्या। अरे मैं बाप सूं उसका, मैं गलत कहूंगा के? हाँ? चौधरी का फोन आया, उसनै कहा आ जाओ, मैं किस मुंह तै जाऊं, मैं के नजर मिलाऊं उस तै, नू बता। मैं तो नजर मिलाण जोगा भी कोन्या। बात तो थारी भी सही है। इसा तो कुआं जोहड़ में डूब के मर जा, सबर तो हो जा, म्हारै छोरी कोन्या। स्याणा नू भी तो हो सकै है, के बेरा वे नू ए कहंदे हों, किमे बात और हो। अरे उनकी घर की बहू सै वा, अपणी बेटी सै, नू बता, नू कुकर कह देंगे। मन्नै ना बेरा, पर इसी थी तो कोनी अपणी टींगरी, इसी कुकर होगी बे। ये ढाळ की औलाद स्याणी होंदी है, मर जा ना, मैं तो निहाल हो जा, मैं तो। बेरा पाट्या करै के कौन किसा लिकड़्या है। और दूसरी बात, उस दिन न्यू कह था छोरी का फोन आया है, 1 लाख रुपये मांगे हैं। मन्नै थारे तै के कही थी, अक एक बार चौधरी तै बात कर लियो, घर का बड्डा स्याणा है, के बेरा के बात हो, और न्यू रुपये पकड़ा दिए थमने उस तै। अरे मैं नू सोच्या कि भाई अपणी छोरी के झूठ बोल लेगी। हाँ, हाँ? झूठ बोलण का मतलब कोनी होया करै। घर में बड्डे स्याणा तै बात भी करणी पड़्या करै सै। अगले बेबे इस चीज खातर पीसे चाहिए हैं, तो के काम हो गया? तेरे सुसरा तै बात करूंगा, सासू तै बात करूंगा, मेरे सिर पर तो चढ़ जा जब खोसड़े लेकर नै। बेटी नै माँ संस्कार दिया करै और मेरे सिर पर चढ़े सै। मैं किते तेरे सिर पर चौकड़ी मार के बैठी नै? अर संस्कारां की बात रही तो मन्नै उल्टी शिक्षा कोन्या दी, अक तू ये काम करिए। हे शिक्षा मन्नै दे दी उल्टी, कोई माँ बाप ना दिया करै। तो लड़ाई करण तै अपणा कोई फायदा कोनी, ठीक सै? उड़ै चालण में भलाई सै। के बेरा के बात सै, के ना सै, टींगरी नै तो कती नाक कटवा के धर दी म्हारी। हमनै तो कोई कहणिया कोन्या था कि या बात नू सै। आज तक सराहया करदे के फलाणे की औलाद देख कितनी संपत्ति सै। अरे और तो और घर तै पीसे भी दिए सैं, कड़ै पुहचाए, कड़ै कोनी पुहचाए देलड़ी नै। वो तो जा ए बेरा पाटेगा, के बेरा के के खाडे खोद राखे, कितने बूरने पड़ेंगे। की बार के तो भाईचारा नै कहूंगा, किसनै त्यार करूं मैं? किसे नै किमे कोनी कहणा। के बेरा के बात हो, अड़ै के अड़ै दबी दबाई रह जाएगी तो सही रहोगी, आपां ए चालांगे दोनूं, किसे नै कट्ठा करण की कोई जरूरत ना है। स्याणी मेरे पा काम में सै, देख, मैं तो इस तरह से गोली खा के मर जाना, तो ठीक काम हो जाए। इसी बात मत ना करै, गोली खा के मर जाऊं। अगले, उनकी भी तो छाती, जो छोरी नै इतनी बड़ी कमी कर राखी है तो। ते तू नू बता दे, किस मुंह तै बतलाऊंगा मैं, के कहूंगा? वो तो दंदे सर पर चढ़ेंगे। सर पर तो चढ़ेंगे अगले, हैं? इतनी भली कोन्या वा, अर जब किमे अच्छा काम कर राख्या हो तो वे फोन कोन्या कर रहे, ठीक सै? उननै भी तो देख, उनका छाती पर है, उनकी भी आज छाती सै। और मन्नै इसा लाग्गै है, जो मेरी बेबे का फोन आया था ना, वो पीसा धेले की बात कर रही थी। मन्नै छोरी उसका ना तो भी ले राखे सैं। हाँ, और तो भी ले राखे तेरा सत्यानाशी की बीज। हमनै गाळ देण लाग री सूं, मतलब। और तो ये पैसे गए संबंधी खाया जी, बेवा मेरी भाण नू कह थी, बाकी में पीसा धेले की वो ओल सोल करणी सै, लेणी सै तेरे पे। खा लिए भाई छोरी नै तो, हाँ? जमा तसल्ली तै बिठाओगी ठिकाणा हमनै। नू कहा करै पीसा धेली तो और भी बण जाए, इज्जत कड़ै तै आवै। इज्जत तो बारह बाट कर दी स्याणी। कर दी है तो देखी जागी के बणेगी, क्यूकर तो उनका सामणा करांगे चौधरी चौधरण का, बटेऊ का, के कहवांगे उननै। छोरा नै बुला लियो फोन करके नै। ना, रहण दे। हाँ? उसनै किमे ना कहिए, मन्नै को मुश्किल हो जाएगी, माणस मर जाएंगे। तड़कै उन्नै बेरा पाटेगा। पाछै देखी जागी। हाँ। बाळक तन्नै बेरा गरम खून सै, के बेरा खामखा ना हाथ पाँव उठ जाए, अच्छी बात कोन्या। राखी। हाँ, के हो गया माँ? देख बेटा, मैं तेरे आगै हाथ जोड़ूं हूँ, जो तन्नै भी कोई छोरा और पसंद आ रहा तो तू भी बता दिए। मेरा छोरा तो अड़ै रहंदा कोनी। उस बेटी नै तो मुंह पर गाळ पोत दी म्हारै। बस तू और अपणे मन की बता दे। बात के हुई है माँ? तू किसी बहकी बहकी बात करण लाग रही है? क्यों रोवे है? बता दे माँ। बेटा, के रोऊं? वो टींगरी उड़ै तै पां ठा के किसे छोरे के साथ चली गई, बताओ, फोन आया था। पूजा। के करां, किसे नै कहण जोगे ना, सुणन जोगे ना, किमे करण जोगे ना। समझ में ना आ रही, मेरे तो कति गोडे टूटे पड़े हैं। इसी तो ना लागै थी पूजा। लागै कोन्या थी, पर यो काम कर दिया उसनै। ना तो चौधरी का फोन आया, वो के ओट बड़ा आदमी झूठ बोलै था किमे। और नू नू कोनी, उसनै तो पीसा धेली भी ले ले के नै, पता नहीं कड़ै के करया है, किमे समझ में नहीं आ रहा, के करां? तू टेंशन मत ले माँ, सब ठीक हो जाएगा। अरे नू थोड़ी ना बेरा लाग गया कि या बात सच्ची है, झूठी है, वो तो उड़ै जाए पीछे बेरा लागेगा। बेटा, कोई अपणे घर की नू ना उड़ावै। अर चौधरी भी इसा आदमी कोनी, अर ना ही बटेऊ। कदे शिकायत ना आई उनकी तै, पर उस टींगरी तै या उम्मीद तो कोना थी कि इसा काम भी कर देगी। न्यू सोच्या करदे, चलो लाडो कोडो है, लाड में पली है, छोटी मोटी गलती तो कर देगी, पर इतने बड़ा हादसा यो बर्दाश्त कोनी होंदा। कोई ना माँ। के करया जा? अर देख, तू रोवे मत, कुछ भी हो जा। पूजा तै बात करेंगे, सब सही हो जाएगा। बात नहीं बेटा, चालेंगे, तन्ने भी चालना पड़ेगा। हाँ, मैं चालूंगी। सौखी तै कुछ ना बताइए, ना तो नाश हो जाएगा, उसमें तो गुस्सा भी बहुत सै, वो तो के तो मर जाएगा और के मार देगा। ना माँ, मैं कुछ ना बताऊँ उन तै। बस, मैं तो न्यू कहूँ सब किमे सही हो जा और इज्जत रह जा उनकी भी, अपनी भी, मैं तो इतना ही चाहूँ। भगवान पे विश्वास रख। मेरी बेटी गलत ना हो, सब सही हो जाएगा। हमने किसी की सुननी पड़े। विश्वास है ना भगवान पे। अरे तो इतनी पूजा पाठ करण लाग रही, भगवान सही सही करेगा। बेटी, भगवान पे तो विश्वास है, पर बेरा ना आज क्यों अपनी कोख पर विश्वास कोन्या कि मन्ने इसी बेटी ते जन्म दे दिया कि कुछ ना, म्हारी इज्जत नीलाम कर दी। और आज तो ऐसा मन करे कि मर जाऊं बस। तू बावली हो रही है के? म्हारा के होगा? थारे बिना कौन है, बता? बेटा, या बात जो भाभी सोच लेंदी ने, तो यो दिन कोना देखना पड़ता हमने। अक मेरे माँ बाप ने कौन के कहेगा, के ना। उड़े पहुंचण ते पहले नू हो रही है कि भगवान मने ठा ले, मने उनका सामना ना करना पड़े कि उलाहने सुनने पड़े, तेरी बेटी गलत से। तू चुप हो जा, हम चलेंगे उड़े, सब ठीक होगा। बेटा। पूजा ने मैं समझाऊंगी, मैं बात करूंगी बैठ के। ठीक से, बस मैं तो न्यू चाहूँ कि ठीक रह जा, दोनों घर की इज्जत रह जा। देख, तेरा बाबू बाट देखे, चल, इब काम करण का टाइम कोनी। चल। हाँ बोल, क्या तेरे बुला है मेरे ताई? फोन क्यों कोन ठाण लाग रहा? मैंने इतने फोन कर लिए। फोन ठा के मैं कह दी थी ना, मैं किते बैठा हूँ, बिजी हूँ, फिर ले धड़ाधड़, ले धड़ाधड़, फोन पे फोन। इसे कित बिजी हो रहे थे आप? और हाँ, जब आपने मेरा फोन ठाया था, आपके पाछे एक छोरी बोलण लाग रही थी, कुण थी? मेरी माँ थी वा, माँ धोरे बैठा था, गोली दवाई देण लग रहा था। माँ की आवाज तो कोन थी वा। अच्छा, यूं तू मेरे पे शक भी करण लागी? शक ना करती मैं आप पे, पर आजकल जो आप ये हरकत करण लाग रहे हो ना, ये मन्ने शक करण पे मजबूर कर रही है। तन्ने मेरे पे कदे विश्वास करया ए कोनी यार। न्यू तो ना बोलो कम से कम। मैं न्यू कहूँ थी, छोड़ो सारी बातां ने, मैं सब कुछ छोड़ के आई हूँ आप खातर। कोना रहा जा था मेरे पे उस घर में, कैद खाना था वो मेरे खातर, और मैं तोड़ आई उसने। मन्ने अपनी गेला ले चलो, चलो दोनों बाहर रवांगे किते। गेला ले चलूं? सब के मैं छोड़ आई। तू मेरे ते बता देंदी कि यो काम करण लाग रही हूँ। कोई ना, बता दी यार, और मैं बस मौका मिल गया, मन्ने घरा कोई ना था तो मैं लिकड़ आई। मन्ने गेला ले चलो। गेला ले चलो? पागल हो रही के? मैं किते ना लेके जाऊं तेरे ताई। मतलब? मतलब यो के मैं कोन राख सकता मेरे गेली तन्ने। क्यों कोन राख सकते? अरे तू शादीशुदा से, तेरा ब्याह हो रहा, मैं किसी ने दूज बर ने लेके आऊंगा के? पागल हो रही। दूज बर? और के तो? देखो, मैं मजाक के मूड में कोन्या, अब मन्ने ले चलो याड़े ते। तू पागल से के? के तेरा दिमाग चाल गया? के कहना रहा हूँ, समझ में ना आंदी। कोनी ले जा सकता मेरे गेली। क्यों ना ले जा सकते? कदे तो आप मन्ने नू कह्या करते, आप मेरे ते बहुत प्यार करो हो। अरे बाप। हेलो, हाँ साक्षी, लव you to जान। अरे आऊँ हूँ। किसका? बस एक काली बिल्ली रास्ते में आ गई थी, उसने साइड में करने लग रहा हूँ। ठीक है। किसका फोन था? कौन आ रही है साक्षी? जिस गेली मेरा ब्याह होने वाला है। मतलब? मतलब, तेरे ते मैं प्यार तो कदे करा ए ना है। तू तो बस मेरे खातर एक जरिया था पीसे कमाण का, समझ गई? तन्ने पैसा खातर, वो तो मैं तन्ने ऊं भी दे देती। हाँ, ऊं दे देती तू। अरे छोरी छोरे पीसे खाया करें, लेकिन मैं इसका उल्टा करया। और तू पहली वो लड़की कोनी जिसके मैंने पीसे खाए हैं। तेरे ते पहले छह सात लड़की और आ ली, जिनमें चारां ने तो सुसाइड भी कर लिया। इब तेरी मर्जी है, तू सुसाइड करे या जीवे, I don't know. तेरे जिसे घटिया ने ते लोगां का प्यार पर ते विश्वास उठवा दिया। क्या हो है प्यार, जिसका पहला अक्षर भी आधा हो है, वो पूरा कद होण लग गया? पागल है, प्यार प्योर। और साक्षी के है, 15-20 दिन या है मेरी लाइफ में, फिर और आ जाओगे पिन तो। यारां तो यार भतेरे, घरां नहीं तो बाहर भतेरे। इसते पहले मैं तेरे मुंह पर चट्टू जड़ूं, रास्ता नाप जा आड़े ते अपना। एक बार हाथ लगाए देख। मन्ने तो बता दे, मेरी छोरी है ना, कित गई से, कित कोन्या, के करण खातर ना पूछो, ये तो ठीक रहेगा। ठीक से। के बेरा पाटे हुआ, कित जा है, कित ना जांदी। रोज के काम से उसके। चौधरी साहब, नू बताओ, रोज रोज रुपया कड़े ते ल्या के देवां, हैं? रोज के आज उसकी रुपये तो देखी जा माँ, मेरे ते बेरा के कह के गई है, नू कही उसने, अक मैं अपना यार के गेली रहूंगी। लो जी। हाँ। और एक नई बात, काम करना था तो म्हारी क्यों बेइज्जती कराओ थी? और क्यों म्हारे घर में उससे के गेली घाल दियो इसने? अरे जी माँ ने तने बेटी का बेरा राख रे, कड़े पाए चला लाग रही सवा। ठीक है। बता कौन बेरा जी, चाहे मैं हाथ जोड़ूं आपका आगे देखे। थारी बेटी से, औलाद से थारी, थामने सारा बेरा पाओगा उसका। ना जी, तो ऐसी बात हो तो बेटा, हम के छुपावां किमे? अर धमकावां कोनी के? अरे कोई इसी छोरी होगी ना तो माँ बापू का धक्का दिया करे, अगले झेल लेंगे। तो धक्का दिया तो दिया माँ। तो मारती धक्का पहुंचा दिया थमने। तो पीसे तो मेरे पै भी मंगवाए सैं, नू लिया राहुल गया संग कोनी, बीमार सै बल्ले लाग। मेरा तो एक कि म्हारे कमी क्यां की सै, हम क्यां खातर मंगावां थे? चौधरी साहब। सब की मौज रही। रपिये देण तै पहला कम तै कम म्हारे धोरै फोन पर तो बात कर ल्यो है कि चौधरी, चल कोई बात ना, उसने रपिये ले लिए, उसने नू कह दी थारे ती अक उसकी तबीयत खराब हो रही है, थारा फर्ज कोनी बणा था के पूछण का के तो चौधरी साहब के बात हो रही है, क्यूकर तबीयत खराब होगी? हमने क्या घंटे हो रहा है? बेटा, सह रहा है। बेटा, अखां पै पट्टी बांध दी, नू बोली बाबू देख पूछी आड़ै जिक्र ना करिए किमे, बस नू हाँ तेरे उल्टे दे देगा, बोले शर्मिंदा हो जाएगा बटेऊ। ये मान ले, चलो भाई, दे, अपन म्हारे तै नू रपिये ऐंठे अक मेरे भाई नै जरूरत सै, हैं? अरे, एक आध दिन की बात हो तो आदमी भुगत ले, रोज दूसरे दिन चाहिए उसने तो। कोई बात कोनी। हथेली पर राखी है थारी छोरी, ठीक? जब भी म्हारे सिर पै कै खेलगी वा। कोई बात कोनी माँ, मन्नै इनके धोरै नू फोन करया था, नू बुलाए सो, अक काल नै म्हारी गलती ना काढ दे थम। ले, वा आगी तेरी टूम, देख ले, पूछ ले कित जा रही थी। आगे नै मर ले, के मेहंदी लाग रही पां कै। खाट कै दाब दी उसने। ए, तन्नै ए कहूं सूं, मन्नै नू बता दे। हाँ, कड़ै गई थी ये? ए, बोलदी कोनी। बोल लगी। बतादी क्यां कोनी? ए, कड़ै गई थी ये? अब्बू, मेरे पे गलती होगी, मन्नै माफ कर दो तुम सारे। तो के गलती होई सै? ना, जब तो बड़ी बड़ी बात बोल रही थी तू, तेरा रहणा ए कोनी। के बात है? इब म्हारा घर कुकर दीख गया तन्नै? इब चली ए गई थी जब तू इसतै कह के ना कि मैं तेरे गैला कोन्या रहूं, तू अपने यार गैला रह थी, तो मुंह ठा के आड़ै के करण आई दोबारा? आड़ै तेरे बाप की इज्जत उतरै सै, मन्नै बता दिया बात सच्ची सै कि नहीं सै? हाँ? ना चौधरी, तू भी पैसे लेगी सै, तन्नै मेरे पै मंगवाए सै, तेरी बुआ पै मंगवाए सै। दोनों घरां की इज्जत उछाल दी इसने, दोनों घरां की। हम झूठ बोलण लाग रहे हैं, सच्ची है। ना जी, हम के कोनी बतावां। जो ये कहण लाग रहे हैं, बस सारी बात सच्ची है। सच्ची सै? सच्ची सै? बस देख लो। कती भी शर्म कोनी आई के? तन्नै ये काम करने थे तो क्यों दो दो घरां की इज्जत नीलाम कर रखी तन्नै? अरे तेरा सुसरा कानी देख, तेरा बाप कानी देख। मर जा किते रे, तले जाके किते कट के ना। इस तरह मर्या भी ना करे। चौधरी साहब। कमी थी, मन्नै बता, के कमी थी बटेऊ में? हमनै बकस दो, इस टूम नै ले जाओ, थारी नै कह दिया, म्हारी ओड़ तै रेल नीचे काटियो, चाहे कुएं में गेरियो। मैं फांसी काट लूं के? नू जाओ है। चौधरी साहब। बस खा लूं। माँ, थमने जो करना हो करो, अपनी छोरी नै आड़ै तै ले जाओ बस। हमने जरूरत कोन्या इसकी। के माँ, माँ की इज्जत राखी तने? तने मेरी राखी ना, को अपनी माँ की राखी ना, अपने बाप की राखी ना। अरे दोनों घरां की ऐसी तैसी करके धर दी तने। मर गया आदमी सासू सर, हाँ? भगवान जिसा तेरा आदमी, तन्ने का ठोकर मार दी। कड़े कसर छोड़ी थी मन्ने, हैं? अरे आगे तो आगे नू पूछते, बेटा किमे चाहिए हो तो मन्ने बता दे, चल मैं तन्ने दिवा के ले आऊंगी। फिर भी म्हारी इज्जत नीलाम कर दी तने। अपनी बेटी तो बांध रख्या करते तने। या एक कमी कर दी जी। इसने तो नू रखो, दो उठती का बाहर, दो बैठती का। या सीधी रहो रे। कोई बात कोनी। राणा को ठोकर मार दी, तने सासरा को ठोकर मार दी। तू कित्ते की कोनी ना, मैं भी तने कोनी ले जा, मेरे बाप कित्ते मर जा। चौधरी साहब, आड़े तै ले जाओ। आड़े तै ले जाओ। मेरे बाप जी काटो चाहे गाडो, क्या है, मैं उलाहना नहीं आऊंगा मेरी तरफ से। हम कसाई कोनी जी, अपनी ने ले जाओ, म्हारे बस की कोनी, हम झेल लेंगे। आड़े तै है ना, मैं तो जा सूं, कित्ते मर्जी, चा छानी कोनी जरूरत। हाँ। हम क्या करांगे इसका? बुला ना ले जाओ म्हारे घर से। इन्हें जड़े रहना है, उड़े रह लेगी। हाँ, चल, आजा। पूजा, बहुत गलत करा। चल, तू भी लिकड़ आड़े तै। हमने जरूरत कोन्या इसी गंदगी की, गंद गेर दिया हमारे घर में। के लखा हुरन।